बस्तर के विद्या मितान संघ ह 9 जुलाई के करही चक्का जाम। कांग्रेस के घोषणा पत्र के वादा पूरा नइ होए के विरोध म होवत हवे ये आंदोलन। कांग्रेस के घोषणा पत्र में दिए गए वादा ला याद दिलावत बस्तर के विद्या मितान संविदा कर्मचारी मन अपन नियमितीकरण के मांग ला लेके 9 जुलाई के चक्का जाम अउ प्रदर्शन करे के घोषणा करे हें। विद्या मितान समिति के पदाधिकारी मन किहिन हे कि चुनाव होए ले पहिली कांग्रेस के नेता मन, जेमा कि स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव घलो शामिल रहिन हे, जउन की घोषणा पत्र बनाए रहिन हे। उनकर कहना रहिस हे कि सरकार बने के 10 दिन के अंदर किसान मन के कर्जा माफी होही अउ विद्या मितान के संगे संग संविदा कर्मचारी मन ल घलो नियमित करे जाही। फेर आज 5 साल लगभग पूरा होवत हे अउ ओमन के मांग ऊपर एक भी कार्रवाई नइ करे गे हे। इही बात के विरोध में विद्या मितान मन 9 जुलाई के चक्का जाम अउ प्रदर्शन के आयोजन करही। वो चक्का जाम हमको इसलिए करना पड़ रहा है कि सरकार के इतने 4.5 वर्ष बीतने के बाद भी हमसे किया हुआ वादा सरकार ने पूरा नहीं किया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।